चल लगना हमारे सासन जानू तनमा धन गोता छोई न पर सासन का हो बेटा लकी तारा माई के चोदो तारा के ढेर समझैले बानी तारा समझ में नहीं आवत बार बार एक एगो हरकत काहे कर तारा हो। मैं मजबूरी में तारा खाती अब हमरा वीडियो बनावे के पड़ल ह। अब फोन नहीं खा उठावत तारा के बेगूसराय में घुस के तार माई चोदेम तारा अभी भेंट नहीं खे घर तोहर माधर चोद बेगूसराय लेकिन जितना लोग तारा के ना चिन्हत हो उससे बेसी हमरा के चिन्हेला देखले बड़े नूरे माधर चोद जब आई रहनी तो 20-20 गो मोटरसाइकिल से लड़का सब आगे पीछे करत रहे। फिर आयम तारा नानी के चोदो अब की बार तारा के उठा के ततना मार मारम न तो जो हरकत करत तारे तेरी माँ के चोदो हरकत बंद कर दे ठीक बा और अपने आप के माफिया शो कैल बंद कर। सबसे बड़का गलती तो तहारी बा माधर चोद माफिया गिरी करे के बाद तो खुल के कर ना ये बाहिन चोद है ना उन्हें तेला वेला भड़गई करे वाला आदमी को यू माफिया बनी रे माधर चोद जोन क्रिमिनल रहेला बदमाश रहेला उ दारू पिएला रे तेरी माँ के चोद वो भड़गई करेला हैं उ तब ओकर तो दारूबाज में चोर छिनार में गिनती आवेला रे माधर चोद दारू पी के तरी माई के चोद उल्ट पटांग हरकत कैल अब तहार आ गई खबर कि लक्की बेटा ऐसे कैले बा तो समझ लिया कि जौना माई में से आयल बड़ों में दोबारा के माथा तोर सटा के गाड़ी पर लात से मारम तो वही में घुस जाइब दोबारा दोगलाई ना रिप्लाई ना आवे के चाहिए जवाब ना आवे के चाहिए अपन हरकत सुधार लो। रिप्लाई आइल अगर तार वीडियो कहीं देख लेनी एते बहिन चोद हमरा के गरिया देले तो समझिए कि तार माई चोद के 2-3-4 गो भाई बिया देम तारा माई के ठीक बा बहिन चोद के भगिना निकाल दे माधर चोद 20 गो लड़का तोरा के खोजी है आज से सन ठीक बा ते माधर चोद हरकत बंद कर लास्ट वार्निंग है तारा खातिर।